कार्ड बनता सुना गौवा के लोगवा कहता बेशरम कार्ड बनता एगो हमर लहुरा तेवर राम मिलन बाड़ा उ बहरे में जानी काटत न आ रंगो के ना सुनात बा जैसे कि पहिले भतार कार्ड बने वैसे पिया बेशरम कार्ड बने जल्दी बनवाई आई रुपया 1000 हो अवते चलल जाई गोरखपुर बाजार हो जनी करय बेर होते जई हस बेर जनी करय बेर होते जई हस बेर पैसा पाई के सभे झूमता सुना गौवा के लोगवा कहता बेशरम कार्ड बनता सुना गौवा के लोगवा कहता बेशरम कार्ड बनता बड़ी सैया करतनी तेजी नाही तो कहीं अवतार जी के भेजी राकेश दिलावर जी से लेला जानकारी सुनीता कहेली हर काम सरकारी सबके इहे बयान काट लागत खास सबके इहे बयान काट लागत खास शंकर बाबू के भाग बड़ी जागता सुना गौवा के लोगवा कहता बेशरम कार्ड बनता सुना गौवा के लोगवा कहता बेशरम कार्ड बनता। अरे ई शरम कार्ड अरे पगली बेशरम कार्ड ना है चल बनवा दे।